जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। अउ आशा करहूँ संगवारी हो, खुश मस्त हो। तो संगवारी हो, देखो अभी 9 बजे बर 10 मिनट कम हे, अउ ए डहर डालत हे कूलर में पानी, जो कि लइका मन पूरा तीनों झन मिलके डालत हवे। ओके भैया। है ना? तो चलो, अब हमन है ना अभी जाएंगे, कहाँ जाबो? ऐसे ही गोल राउंड। गोल राउंड मारे बर। त संगवारी हो, कार में घूमबो थोड़ा से, है ना? मिलत हे त कार ला थोड़ा जरूरी रथे ना, थोड़कुन चलाना। त एकर पापा ह चलाही, अउ हमन ह बैठबो, अउ सब झन बैठ के घूमबो। चलो फिर, चलो, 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 चलो। एकर पापा ह निकल गे हे, वेट करत हे हमर मन के। चलो, जाथन अउ राउंड मार के आथन। तो कार वहाँ पे चालू हो गई, चालू करके वेट करत हवे, गुस्सा गे होही। बर्तन साफ करत रहेन ना, खाना पीना खाएन त। तो देखो, हम सब कोई अंदर में घुस गए हैं, अउ ओकर पापा भी, अब ईशु आत हे। चलो, मैं तो बैठ गए कार के अंदर। देखो स्थिति अभी घर में खाना पीना खा के, मतलब कि एहर ले जात हे, थोड़ा गाड़ी ला रखाए रहे ना यहाँ, तो थोड़ा चलाना जरूरी है ना। अभी डहर देखो, मजा आ रहा है रे। हाँ। संगवारी हो, चलो आप मन कन आ जात हूँ मैं थोड़कुन ऐसे करके ब्लॉग में दिखा देता हूँ ऐसे करके। संगवारी हो, लाइक करे करो, कमेंट करे करो और शेयर घलक कर दे करो, सपोर्ट करो संगवारी हो। नया नया ब्लॉगिंग करत हूँ मैं हर, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत हवे, सपोर्ट करे करो। मजा आ जाथे ना इसने गाड़ी में घूमे में। अउ घर के काम बुता करते हुए भी देखे हो ना हालत ला कइसे दिखत हे मोर, ओकर बावजूद भी ऐसे ही जात हो, काबर कि कार में जाना है तो का टेंशन। संगवारी हो, हमन निकल गए रोड साइड। पति देव ह घुमही अभी, हमन ला नहीं घुमात रे भैया, गाड़ी ल घूमना है, मतलब कि गाड़ी ल घुमाना है। फालतू ये करही, देख ले, अच्छा बैठ जाथन ना हमू मन ह, है ना। कार में बैठे बैठे ही आप मन से गपशप कर लेथों, है ना। अउ संगवारी हो, बतात रहेंव ना आप मन ला कि मोर वीडियो में अभी व्यूज भी बहुत कम आथे, अउ नया नया चालू करे हों त बहुत ही जरूरत है सपोर्ट के। अउ देखो लइका मन ला बैठ के बहुत ही मजा आथे ओमन ला, सपोर्ट करो अउ आगे ले जाओ संगवारी हो। जल्दी से बेसब्री से इंतजार है कि मोरो ब्लॉग कब, मतलब कि ज़्यादा व्यूज लेके आही। अउ सब्सक्राइबर तो 2000 होने वाला है, पर बावजूद भी देखो ज़्यादा वीडियो ला आप मन ह मतलब कि वॉच नहीं करत हो ना, तो मोर वॉच टाइम भी क्लियर नहीं होए हवे। ठीक है संगवारी हो, अति दिखा देथों आप मन ला। अउ बाईपास रोड से निकालिस हे अउ मेन रोड में आगे देखो, है ना, बाईपास निकालिस का, मेन रोड तहन आगे ना, और ओकर बाद फिर घर हेबे। चलो संगवारी हो, आज ना थोड़ा सा एंजॉयमेंट करते हुए आप मन ला वीडियो मतलब कि बना देव, है ना। अउ करो यार, सपोर्ट करो संगवारी हो, मोर चैनल ला वो कराओ जल्दी से, तो सपोर्ट करो करके बोलो लइका हो तो मना। सपोर्ट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो एंड शेयर करो एंड कमेंट। हाँ, तो संगवारी हो करो तो ठीक है, ये वाला ब्लॉग मस्ती वाला, मजा आ गया ना गाड़ी में घूम के। हाँ। तो संगवारी हो, ये वाला ब्लॉग के चलो एंड करथन, पहुँच गए हमन अपन घर कना। ठीक है, टाटा बाय बाय, मिलबो नया वाला ब्लॉग में।